गोड़ लगा तनी सबके। अभी सुबेरे के टाइम बा, लगभग 10 बजता। अभी नाश्ता वास्ता कर ले बनी हम। अब थोड़ा देर के बाद हम जाइम एक जगह। अभी जैसन कि त्यौहार के समय आ गइल बा, अब रक्षाबंधन बा 2-4 दिन में, ओकरा बाद विश्वकर्मा पूजा आई, गणेश पूजा, दुर्गा पूजा, खाली त्यौहार बा। साल के आखिरी में आवेला हमनी के छठ पूजा, जौना के त्यौहार ना महापर्व कहल जाला, इमोशन कहल जाला। एहसास प्यार सब कुछ बा, सब त्यौहार बराबर होला। तो आज हम लेके जाइम आप सबके एक ऐसा जगह जहाँ पूरा एरिया में, पूरा धनबाद में एक के जगह गणेश पूजा के मेला लगेला। तो अभी मेला शुरू होकर तो 20-25 दिन टाइम बा, लेकिन पंडाल बने शुरू हो गल बा। काल हमने गए रहनी कोनो काम से, तो हम देख ले रहनी कि पंडाल बने शुरू हो गल बा। तो चलल जाओ आज, है ना। तो बस तैयार हो तनी, तैयार होके दिखाई हाँ कि पंडाल में का बनता, इस साल का नया कुछ रहे वाला बा, कौन थीम पर पंडाल बनी, मेला में का आवता, सब कुछ दिखाई। एक बार तो बनल रहा लो और चले के रेडी होके जाते नहीं। एगो दोस्त से भेंट करम, दोस्त के संगे फिर चलम। घर से निकल गल बनी, रेडी हो गल बनी, बैग लेके अपन सब सारा जुगाड़ ले करके। तो देखा भाई, हम आ गए बनी झारखंड के धनबाद जिला में डिगवाडी नंबर 10। यह गणेश पूजा के ग्राउंड, जहाँ पर गणेश पूजा बहुत बढ़िया से मनावल जाला। गणेश पूजा 7 तारीख से बा, 7 तारीख से पूजा पाठ शुरू हो जाई। और देखा हम दिखाओ तनी एजा बा पंडाल जहाँ बना था। पंडाल के आगे जो रही वो तहर अपडेट रही, बता देता नहीं। पंडाल के थीम रही, आगे से पहाड़ बने वाला बा और एजा बहुत सारा झूला आवता, बहुत बड़ा बड़ा झूला आवता। ठीक बा, ये पंडाल उंडाल बा। हाई हमार दोस्त है, सब दोस्त हाय कदा चले के घरे मार्केट तरफ गाड़ी घुमा दिले बा हमार दोस्त की। देखाओ तनी डिगवाडी मार्केट कैसन बा। देखा ये मार्केट है, ये जब बढ़िया एगो रेस्टोरेंट है मोनार्क नाम के। आ रहे कोई तो आज ये लोग कहाँ लेके जाता है। ए अमित कहाँ लेके जाता रहा, पहुँच गए नहीं जा। आइल बा अमित अपन दुकान पर, कुछ ली खरीदी। मैंने देखा बहुत सारा दुकान बा। ऐसा ऐसा बड़ गाड़ी हमने के धनबाद में पूरा चलेला, बहुत ऐसा टेम्पो चलेला, सवारी वाला गाड़ी ऐसे। बहरी से घर आके खाना वाना खा के थोड़ा बहुत रेस्ट करके उसके बाद अभी हम वीडियो एडिट करता रहनी। जब हम गए नहीं गणेश पूजा का पंडाल दिखावे खातिर कहाँ तक बनल बा, का बने वाला, वही वाला वीडियो अभी हम एडिट करता रहनी। वो वीडियो हमारे दोसर चैनल पर जाए, जहाँ से हम सब कुछ सीखनी। 4 साल का एक्सपीरियंस हम वही चैनल पर ले बनी। ई चैनल तो हम अपन भाषा में मन कैलस, अंदर से मन भइल कि हम अपन भाषा में एगो चैनल खोली, जना पर हम अपन भाषा बोली। हाँ, कितना बढ़िया होला। हर भाषा में देखी सब लोग अपन अपन भाषा में वीडियो बनावता और सब लोग एक दूसरे का रिस्पेक्ट भी करता सब भाषा के। लेकिन का पता काहे भोजपुरी के नाम सुनते लोग हंसे लगेला। हम यूट्यूब पे भी सर्च कैनी भोजपुरी में ब्लॉग, हमरा सर्च के हिसाब से थोड़ा बहुत सर्च कैनी तो उतना हमरा वीडियो ना मिलल। एक वीडियो मिलल जो कि हिंदी चैनल बा, ऐसे वो लोग भोजपुरी बोले लोग। कमेंट में बहुत सारा रिक्वेस्ट आई रहा है, एक हाथी वो लोग वीडियो बनौले रहा लोग भोजपुरी में, लेकिन खुद बना के भी अब खुद हंसत रहना लोग। तो हमरा बड़ा खराब लगल कि मतलब सोचे वाला बात बा, कोई अपन भाषा पे कैसे हंस सकेला। अगर हम अपन भोजपुरी भाषा बोलत तनी ठीक बा, हमारे घर में हमनी के बोले नहीं जा, गाँवे जाने बोले नहीं जा, हाँ अपन परिवार संग बोले नहीं जा, लेकिन एक मतलब तो नहीं नु कि अपन भाषा में हंसम जा। हम माई बाबू जी संग कहीं भी जानी, मार्केट में, बाहर, रोड, ट्रेन में, कहीं भी, तो हम भोजपुरी बोले में ना सर मानी, हमरा तनिको खराब ना लगेला। हाँ, जरा संग हिंदी बोले के आदत बा हिंदी बोले नहीं, जरा संग भोजपुरी बोले के आदत बा तो संग भोजपुरी बोले नहीं, बस शर्म के कोनो बात नहीं है। तो यही सब हम महसूस कैनी कि ना बहुत लोग के मन में बा अभी भी कि कहे का आदमी कहे कि ना हम अपन भाषा के बड़ा इज्जत करनी, सम्मान करनी, हंसे नहीं ना, लेकिन बहुत कोई हंसेला। ठीक बात हम देख ले बनी, महसूस कर बनी। तो फाइनली सोचनी कि चला अपन भाषा में एगो चैनल खोलल जाओ, जो ना पर कुछ अच्छा बात शेयर कर जाई। तो यही सब खोल। उस चैनल पर हमारे सब्सक्राइबर अच्छा खासा बा, 2,46,000 चैनल पर सब्सक्राइबर बा। तो वो चैनल हम बाद में रउआ सबके बताई, पहले प्यार दी, एक बढ़ाई आगे, ओकरा बाद हम चैनल रिवील करम। ऐसे जरा मालूम होई तो अच्छा बात बा, लेकिन जरा नहीं मालूम नया सब्सक्राइबर बा ओकरा हम बाद में बताई।
वीडियो एडिट कर कर शाम हो गई और घर में पानी वानी नहीं खे, 5 दिन से कल नहीं खुलल। हमने के LNT नल बा घर में, तो LNT नल से पूरा पानी के काम चलेला। तो 5 दिन से नहीं खुलल, क्या कि 3 आदमी बनी जा, माई बाबूजी हम, यही से काम चल जाता। तो फिलहाल अभी पिए का पानी तो लिया को पड़ी न, पिए का पानी अब बिल्कुल नहीं खे। तो गाड़ी आवे वाला बा द्वार पर, तो टंकी लेके चलेला, छोटा हाथी आई तो पानी लेवे के बा। पानी बेचे वाला आइल बा, दिखाओ तनी इतना बढ़िया गाड़ी आ गई बा पानी के। और वो जल की गाड़ी आपके अपने दरवाजे पर खड़ी है, तो शुद्ध पानी किनारे पानी रख देनी लेके 4 डिब्बा पानी ले आइला। आज शुक्रवार है, काल शनिवार, परसों रविवार, सोमवार के सावन के आखिरी सोमवार हो जाई। और पूर्णिमा भी वही दिन के बाद, और रक्षाबंधन भी बा। हर सोमवार के मंदिर जाके पूजा पाठ करनी, एगो सोमवार के जाए।